जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के बहुत बहुत स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सीजी राधिका व्लॉग्स मा। और आप मन कैसे हे, कमेंट करके जरूर बताइहा। और आशा करत हूँ आप मन बहुत बढ़िया होइहा। और एक देख सकत हे एमन ला, ये दे पटेल मन भी। और आज हमन न्यू ईयर के पार्टी मनाबो, आज 31 तारीख के। और रात रथिया सबको यही आप मन ला निवेदन हे, हमार पार्टी में आप मन आ सकत हे। हो, आ सकत हे। लाइक करे, बेल आइकन के बटन ला क्लिक कर दिए संगवारी हो। और अभी हमन सबके घर जाबो, ओमन के पैसा सब जुगाड़ वुगाड़ करबो, तेकर बाद छेरछेरा करे जाबो। तेकर बाद के हम सामान वामान लेहे जाबो, ओकर सजाबो जाबो, सब ला आप मन ला बताबो। तब बने रहा हमन व्लॉगिंग में। अभी आप मन देख सकत हा न्यू ईयर पार्टी के तैयारी चलत हे, ओमन ऊपर में चढ़े हे ओदे। ए धागा वागा बांधत हन, ओकर बाद हमन फुग्गा उग्गा टांगबो, एला सब ला बताबो आप मन, तब बने रहा हमर व्लॉगिंग में। अरे देख सकत हा ऊपर में चढ़े आवे तब उतारत आवे। अबे ते धागा मन तैयार हो गए हवे सब बांधा के। एमा एक घड़ी में हमन फुग्गा उग्गा बांधबो। ए, फुग्गा ला ले तो जाबो। संगवारी हो, हमन अभी ये दे फुग्गा फुलो के सक डारे हन। ए फुग्गा ला बाहर में टांगबो अभी। अउ आप मन ला ही बताबो फुग्गा टांगबो तेला। त अभी सब फुग्गा मन ला ये दे फुला डारे हन, देख सकत हा। एकर बाद फुग्गा मन ला सब ला लेगत हवन। ये दे लेहे आए फुग्गा मन ला। सुमित ह लेके जात हे। अब बाहर के नजारा ला भी आप मन ला बताबो। डीजे उजे लगे हे बाहर मा, ओ मन ला आप मन ला बताबो। ये दे देख सकत संगवारी हो, फुग्गा टांगत हवे। ये दे, ए तो डीजे लगे हवे। ये दे, पूरा फुग्गा फुग्गा हे। संगवारी हो, हमन केक ले आ रहे हैं और ये दे हमर केक हे और ये हरे दुकान रवि डेयरी। ये ले हमन केक ले आ रहे हैं अंदर के। ये जल्दी जल्दी में बनाए नहीं पाए संगवारी हो, तो देख सकत हा केक ला अभी लेके जात हन, मोर भाई संग आ रहे हैं। पूरा निहारका हे। अभी हमन गुपचुप खाए आए हन। ये दे, अब अगोरत हवन ओ लड़का ला, ओदे आथे पानी लेके। ते पूड़ी बनात हन संगवारी हो, ये दे। मोर भतीजा और मोर चाचा के बेटा देख सकत हा, दोनों कोई कैसे नाचत हे पगला मन जैसे। संगवारी हो, हमन के डांस चालू हो गे हावे, आप मन देख सकत हावा। अउ हमर डांस ला देख के आप मन कमेंट जरूर करिहा कि कैसे डांस करथन, पूरा पगली डांस हे कि कैसे, के बताइहा जरूर। सब कोई फुल नाचत हावन, देख सकत हा आप मन भी। संगवारी हो, देख सकत हा आप मन भी, ये दे पूरा पगली डांस अउ बैंड पार्टी वाला कैसे डांस करत हन, तेला देख सकत हा घूम घूम के पूरा। संगवारी हो, हमन हर साल इसने 31 दिसंबर के रात के पार्टी वार्टी मनाथन, रात को 12 बजे के बाद सेलिब्रेट, तहाँ केक वेक काट के। पूरा लड़की लड़की मन देखत हा कैसे नाचत हवन हमन, अभी पागल पागल जैसे हो गए हैं पूरा। देख सकत हा संगवारी हो, हमन ले बड़े पागल तो कोई नहीं होही। देख रहा टूरिस्ट टूरी पूरा बउरात हावन सब कोई, सब देख सकत हा आप मन भी कि कैसे लोटा बोतल वोतल धर के हमन का का कर डारत हावन। एकरा गाना के माध्यम से नाचे ला पड़थे संगवारी हो, आप मन भी जानत होइहा। देख सकत हा पूरा पगली डांस हे, पूरा पगली डांस। संगवारी हो, आप सब्बो झिन ला हैप्पी न्यू ईयर। काबर कि रात के 12 बज चुके हावे, त मोर अउ मोर फैमिली के तरफ से आप सब्बो कोई ला हैप्पी न्यू ईयर। कि मन हावन हमन एदे, और मोर मम्मी हे, मोर चाचा हे, भाई मन हे। झिन हावे, एकरा आके हावे, नाचत हावे, देख सकत हा आप मन भी। सब कोई गले मिल मिल के एक दूसरे ला विश करत हन। 12 बज चुकिस काबर कि न्यू ईयर स्टार्ट हो गे, नया साल के। त विश करत हवन सब कोई एक दूसरे ला गले मिल मिल के, देख सकत हा आप मन भी। हमन सब पूरा फैमिली फैमिली हन संगवारी हो, मोहल्ला वाला हो, सब हमन हन पूरा एक जैसे फैमिली जैसे रथन हमन सब कोई, देख सकत हा आप मन भी। का नाचे ला स्टार्ट करिहा त संगवारी हो, पूरा ना पगली असन डांस कर देथन हमन सब कोई। त सब सोचथे कि पिए हे, पिए हे, लेकिन बिना पिए भी हमन पूरा बवाल वाला डांस कर देन संगवारी हो। आप मन तो देखतेच होइहा वीडियो मन ला। त देख सकत हा, बिना पिए हमन इसने नाचथन, त पी देबो त अउ का करबो, तुमन सोच सकत हवा संगवारी हो। लेकिन मैं आप मन ला बता दो कि हमन कोई नशा नहीं करन, एहा बस गाना के माध्यम से रहिस हे डांस हमर। रात के 12 बजे जस्ट हमन सब कोई केक ला काट के सेलिब्रेट करे हवन। अउ देख सकत हा एकरा मोर बहनी ला सबसे शुरू मोई ला केक लगाए हावे पगली हा। अउ सबके ऊपर केक वेक लगात हावे, सब कोई ला सेलिब्रेट करत हावे। एकरा मोर भाभी हावे, भाभी भी नाचे आगे हावे। अउ एकरा घर के बगल म लड़की मन अउ रथे, दो झिन, तेहू मन नाचत हावे। अब हमन मोहल्ला के लड़की मन ए सब झन, त हमन सब झन इसने कछु कछु होथे ना, त इसने मिलजुल के नाचथन सब कोई। संगवारी हो, आप मन देख सकत हा, एकरा करिया रंग के जो चश्मा पहिने हावे, ओह ज्यादा फुदकत हावे। हमर मोहल्ला के छोटे मॉडल हे खुशबू महंत, त देख सकत हा आप मन भी ओला। एकरा नागिन डांस करत हावे खुशबू महंत, देखा आप मन भी, पीछे के लड़की मन भी पूरा नागिन बनत हावे। अउ आप मन तो जानत ह संगवारी हो, आजकल तो पूरा सतनामी डौका वाला ये गाना सब कति छा गे हावे। त देख सकत ह हमन ला भी सतनामी डौका म हमन कइसे नाच डारत हावन। अउ मुहू सुहू म तो सब म केक वेक ला सान डारे हावे पगली मन ह। त सब नाचत हन, देख सकत ह कइसे नाचत हन तेला आप मन भी। त संगवारी हो, वीडियो ला बस इही करा खतम करत हावन। आज के लिए बस इतना ही, बाय।